कहने लगी कि बेटी, जिस घर में तेरा रिश्ता कड़्या है, बहुत बड़ा परिवार है उनका। तो लड़की कहने लग जाती कि माँ, अगर घणा बड़ा परिवार है तो बड़े घरां का बड़ा रासा होया करे, किसी चीज की कमी ना छोड़ दिए, नहीं तो वहां पे जाए पीछे बात सुनने को मिलेगी कि तेरी माँ ने इस चीज की कमी छोड़ दी, उस चीज की कमी छोड़ दी। पहली बात तो कहने लगी। अरे बड़े घरां का रासा है माँ, बहुत बड़ा भारा। नोखे सी हो छोटी बड़ी, खेस मंगा दे 12। नोखे सी हो छोटी बड़ी, खेस मंगा दे 12। अरे 25 तीर मेरी कर दे माँ, आ गलियां की 18। अगड़ पड़ोसन देखण आवे, रंग लागे है न्यारा। अगड़ पड़ोसन देखण आवे, रंग लागे है न्यारा। अरे तमने तो दिया धी बेटी तै, तमने तो दिया धी बेटी तै। अरे तमने भी मोहर दे, जो कुछ लेना देना हो माँ, हाथ जोड़ के धर दे। जो कुछ लेना देना सै माँ, हाथ जोड़ के धर दे। और न्यू कहने लगी कि बेटी, जो तेरा सुसरा है वो गांव का सरपंच सै, अर जोहड़ के ऊपर इतनी बड़ी कोठी बना रखी है, जब रोड पे तै दूर तै आदमी आवे है तो तेरे सुसरे के पांच पांच चुबारे दिखे हैं। तो न्यू कहने लगी, माँ, अगर मेरे सुसरे के पांच पांच चुबारे दूर रोड पे तै दिखे हैं तो उनके लिए बढ़िया बढ़िया भिंदरवाल मंगाइए। और के कहने लगी? अरे बढ़िया भिंदरवाल मंगा माँ, छैल चुबारा खातर। पीठ नारियल बांध दिए मेरे जेठ कवारा खातर। पीठ नारियल बांध दिए मेरे जेठ कवारा खातर। अरे कंघा सी रुमाल तौलिए देवर प्यारा खातर। बढ़िया खंड कसार बांध माँ बलम के यारा खातर। बढ़िया खंड कसार बांध माँ पति के यारा खातर। और अभी एक भैया आया था, उसने अपना नाम बुलवाया था कि 100 रुपए कौन दे रहे हैं। नाम तो याद नहीं है, पर न्यू कह रहा था, पीछे खाती जरूर लगाइए भाई, मैं खाती हूँ। उस खाती के छोरे ने कह दिए, उस खाती के छोरे ने कह दिए, तेरा चरखा पींडा घड़ दे, जो कुछ लेना देना सै माँ, हाथ जोड़ के धर दे। जो कुछ लेना देना सै माँ, हाथ जोड़ के धर दे। और न्यू कहने लग जाती कि माँ, जो भी तने अपनी तरफ से मेरे लिए करा है, वो तो करा ही है, लेकिन मेरी एक फरमाइश है कि एक मेरा इतना बढ़िया सूट सिलाइए, अगर मैं अपने सासरे पहर के जाऊंगी तो सारा गांव देखता रह जा। अर एक 500 का नोट मेरे पास है, वो भी मैं तने दे रही हूँ। और जो दर्जी का छोरा है, उसने यूं कह दिए कि मेरी बेटी के सूट में बढ़िया बढ़िया टाली लगा दिए। और के कहने लगी? और एक 500 का पत्ता द्यूं, मेरा सारा सूट सिमाइए। उस दर्जी दर्जी के छोरे ने कह के टाली भी लगवाइए। दर्जी के छोरे ने कह के टाली भी लगवाइए। और सगी सहेली देखण आवे, सारी देहड़ दिखाइए। सारे मनवर राजी हो जा, हंस हंस के बतलाइए री माँ। सारी मनवर राजी हो जा, हंस हंस के बतलाइए। उस तेली के छोरे ने कह दिए, वो तेली के छोरे ने कह दिए, मेरा छोड़ छोरी अनवर दे, जो कुछ लेना और देना सै माँ, हाथ जोड़ के कर दे। जो कुछ लेना और देना सै माँ, हाथ जोड़ के कर दे। और ये 51 रुपए छोटा देवी हमारी माता है, वो इस रागनी पे सम्मान करती, बहुत बहुत धन्यवाद। और यूं कहने लग जाती है, जब शादी के 2-3 दिन रह गए, बान बैठा दी छोरी, 2-3 दिन रह गए शादी के, तो थोड़ी सी उदासी आ गई चेहरे पे। तो माँ कहने लगी कि बेटी, अब तो मैंने तेरी सारी फरमाइश पूरी कर दी है, तो उदासी कैसी है चेहरे पे? न्यू कहने लग जाती कि माँ, जब शुरू शुरू में छोरी अपने घर तै थोड़ी दूर होया करे, तो चेहरे पे उदासी तो आ ही जाया करे। और जो मेरी सगी सहेली है, उनने मेरे भीतर थोड़ा डर भर राख्या है, सासरे में कैसे कैसे रहना पड़ा करे, फड़फड़ भी होया करे। और के कह दिया? अरे 5-7 दिन सासरे में डर के रहना हो सै, जाड़े में जब बैठ तसल्ली, गर्मी में मरना हो सै। जाड़े में जब बैठ तसल्ली, गर्मी में मरना हो सै। अरे देवरण जिठानी आगे चाले, पानी भरना हो सै। एडी तार बूट मंगा, गलियां में चलना हो सै। एडी तार बूट मंगा, गलियां में चलना हो सै। उस मांगेराम भाई ने घाल दिए। मांगेराम भाई ने घाल दिए। उस फागण